बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामु अलैकुम। हमारे चैनल सीरतुन नबी में आप सबका वेलकम करते हैं। हमारे प्यारे नबी मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के ज़िंदगी के वाक़यात पैदाइश से लेकर वफ़ात तक हम आप सबको वाकिफ़ करवाएंगे। हमारे प्यारे नबी मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के सीरतुन नबी का घरों में पढ़ना और सुनना हमारे घरों में बरकतें राहतें आएंगी। इंशाअल्लाह हमारे घरों से परेशानियाँ और मुसीबतें दूर होगी। आप सबसे गुजारिश है कि हमारे चैनल सीरतुन नबी को सपोर्ट कीजिए और ज़्यादा से ज़्यादा इस वीडियो को उम्मत मुस्लिमा तक पहुँचाइए। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामु अलैकुम। चलिए हम अब सब के सामने अदब और पाकदामिनी का वाक़या बयान करते हैं। खुदा ताला ने मुसलमानों को ग़ज़वा खंदक में ज़बरदस्त कामयाबी नसीब फरमाई। हालांकि इस दफ़ा सारे अरबों ने मिलकर इस्लाम और मुसलमानों के ख़िलाफ़ चढ़ाई की थी। इस लश्कर में यहूदी और अरब के बड़े बड़े कबीले एक होकर इस्लाम को नीचा दिखाने आए थे। इधर के इनकी जंगी तैयारियों की खबर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को इस वक्त हुई जब मुशरिक अपना लश्कर लेकर मदीने रवाना हो रहे थे। इस तरह मुसलमानों को तैयारी का वक्त भी नहीं मिल सका था। फिर ये कि दुश्मन के पास ज़बरदस्त जंगी सामान और बेशुमार हथियार वगैरह थे। मगर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को जैसे ही इसकी खबर मिली, आप ना घबराए और न परेशान हुए, बल्कि फ़ौरन मुकाबले के लिए तशरीफ़ ले आए। इसलिए कि आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को खुदा ताला पर भरोसा था, इस खुदा पर जिसने आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के दीन को फैलाने और फ़तेह देने का वादा किया था। यही हाल सब मुसलमानों का था। इस अचानक खबर पर वो ज़रा नहीं डरे, बल्कि फ़ौरन अपने खुदा और रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम और अपने मज़हब के वास्ते जान कुर्बान करने को तैयार हो गए। इनकी सच्चाई के बदले खुदा ने इन्हें फ़तेह नसीब फरमाई। मुश्रिकों पर ऐसा अज़ाब और तूफ़ान नाज़िल फरमाया जिसने इन्हें बदहवास करके इनके पैर उखाड़ दिए। इस नाजुक वक्त में बनी क़रीज़ा के यहूदियों ने मुसलमानों के साथ दगा की और अपनी मक्कारियों से इन्हें नुकसान पहुंचाना चाहा। मगर यहाँ भी खुदा के रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को गलबा हुआ और यहूदियों को इस धोखेबाजी के बदले अपनी जानों से हाथ धोना पड़ा। इस तरह इन कामयाबियों के ज़रिए खुदा ने मुसलमानों को ज़बरदस्त नेमतों से नवाजा। इन ग़ज़वों में इन्हें बेशुमार माल गनीमत मिला, जिससे इनकी सारी तकलीफ़ें और परेशानियाँ दूर हो गई। इन्हें दुनिया में भी आराम मिला और आखिरत में भी इनके लिए खुशियों के दरवाज़े खुल गए। ग़ज़वा खंदक अहज़ाब असल में यहूदियों की कोशिश से हुआ था। कबीला बनी नज़ीर के यहूदियों को रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने मदीने से निकाल दिया था। वो यहाँ से ज़लील होकर निकले और कुछ शाम की तरफ चले गए थे और कुछ खैबर के किले में जा बसे थे। यही लोग बाद में कबीला कुरैश और कबीला गतफ़ान में गए और इन लोगों को हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के खिलाफ़ भड़का कर लाए, जिससे ग़ज़वा अहज़ाब पेश आया। इन यहूदियों सरदारों में एक शख्स सल्लाम इब्न अबू हक़ीक़ था, जो अबू राफ़ी के नाम से मशहूर था। ये रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का सख्त दुश्मन था और हमेशा आपको तकलीफ़ें पहुंचाने की कोशिश करता रहता था। इससे पहले एक और दूसरा यहूदी हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का ऐसा ही दुश्मन था, जिसका नाम काब इब्न अशरफ था, मगर इसको कबीला ओस के मुसलमानों ने कत्ल कर दिया था और इस तरह उन्होंने हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की खुशनुदी हासिल की थी। इस वक्त से कबीला खज़रत के लोग इस कोशिश में रहते थे कि कोई ऐसा ही कारनामा हम भी अंजाम दे जिससे हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खुश हो और हम अपनी खुशनसीबी में कबीला ओस से कम ना रहे। वो एक दूसरे से पूछते थे कि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का ऐसा जानी दुश्मन कौन है जैसा काब इब्न अशरफ था। आखिर इन्हें ख्याल आया कि ऐसा दुश्मन सिर्फ अबू राफ़ी है। इसलिए अब कबीला खज़रत के लोगों ने अबू राफ़ी को क़त्ल करने का इरादा किया, जो इस ज़माने में खैबर में था। इरादा करने के बाद कबीला खज़रत के लोग रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की खिदमत में हाजिर हुए और अब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से अबू राफ़ी को क़त्ल करने की इजाज़त मांगी। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इनको इजाज़त दे दी। अब कबीला खज़रत के 5 आदमी इस काम के लिए खैबर की तरफ रवाना हुए। इन सहाबा के नाम ये है: अब्दुल्ला इब्न अतीक, मसूद रज़ियल्लाहु ताला इब्न सनान, अब्दुल्ला इब्न अनीस, अबू क़तादा रज़ियल्लाहु ताला इब्न हारिस और ख़ज़ाई इब्न असवद रज़ियल्लाहु ताला। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने अब्दुल्ला इब्न अतीक को इस जमात का अमीर मुक़र्रर फरमाया और इनको हिदायत फरमाई कि बच्चों और औरतों पर हरगिज़ हाथ ना उठाएं,
یہ صحابہ خیبر پہنچ کر ابو رافع کی حویلی کے پاس ٹھہر گئے۔ جب اندھیرا ہو گیا تو حضرت عبداللہ رضی اللہ تعالیٰ نے اپنے ساتھیوں سے کہا تم لوگ یہیں ٹھہرو، میں حویلی کے پاس جا کر کوشش کرتا ہوں کہ کسی طرح پہرے دار سے بچ کر اندر داخل ہو جاؤں۔ اس کے بعد حضرت عبداللہ رضی اللہ تعالیٰ حویلی کے دروازے کے پاس گئے۔ اس وقت سب لوگ اندر جا چکے تھے اور دروازہ بند ہونے کا وقت ہو چکا تھا۔ حضرت عبداللہ رضی اللہ تعالیٰ نے اپنے اوپر کپڑا ڈھک لیا اور دروازے کے پاس اس طرح بیٹھ گئے جیسے پیشاب کرنے کے لیے بیٹھتے ہیں۔ پہرے دار ان کو اس طرح یہ دیکھ کر یہ سمجھا کہ یہ کوئی ہمارا آدمی ہے، اس لیے اس نے ان سے کہا بھائی اگر تمہیں اندر آنا ہے تو جلدی سے آ جاؤ، پھر میں دروازہ بند کر لوں گا۔ حضرت عبداللہ رضی اللہ تعالیٰ نے یہ سنتے ہی فوراً اندر آ گئے اور اندھیرے میں ایک طرف چھپ گئے۔ اس کے بعد پہرے دار نے دروازہ بند کر کے تالیوں کا گچھا ایک کونٹھی پر ٹانگ دیا۔ ابو رافع بالا خانے پر رہتا تھا۔ رات کو لوگ اس کے پاس جمع ہوتے تھے اور دیر تک بات چیت اور قصے کہانیاں ہوا کرتی تھی۔ جب سب لوگ چلے گئے تو حضرت عبداللہ رضی اللہ تعالیٰ نے چپکے سے کنجیاں اتاری اور اوپر جانے کے دروازے کھولتے ہوئے بالا خانے پر پہنچ گئے۔ حضرت عبداللہ رضی اللہ تعالیٰ جو دروازہ کھولتے تھے اس کو اندر سے بند کر لیتے تھے تاکہ اگر لوگوں کو خبر بھی ہو جائے تو اندر کوئی نہ آ سکے اور اپنا کام کر لیں۔ آخر اس کمرے میں پہنچ گئے جس میں ابو رافع اپنی بیوی بچوں کے ساتھ سوتا تھا۔ اس کمرے میں سخت اندھیرا تھا اور کچھ پتہ نہیں چلتا تھا کہ ابو رافع کی جگہ لیٹا ہے۔ آخر مجبور ہو کر حضرت عبداللہ رضی اللہ تعالیٰ نے ابو رافع کو آواز دی۔ ابو رافع نے ایک دم چونک کر پوچھا کون ہے؟ حضرت عبداللہ رضی اللہ تعالیٰ نے فوراً اسی طرف تلوار چلائی جدھر سے آواز آئی تھی، مگر اندھیرے کی وجہ سے وار خالی گیا۔ ادھر ابو رافع نے ڈر کر فوراً چیخیں مارے۔ حضرت عبداللہ رضی اللہ تعالیٰ فوراً کمرے سے باہر نکلے اور ذرا دیر بعد دوبارہ اس طرح اندر آئے جیسے اس کی چیخیں سن کر آئے ہوں اور پوچھنے لگے ابو رافع یہ کیسی آواز تھی؟ ابو رافع نے کہا ابھی مجھ پر کسی نے تلوار چلائی تھی۔ حضرت عبداللہ رضی اللہ تعالیٰ نے فوراً پھر آواز کے رخ پر تلوار چلائی جس سے ابو رافع زخمی ہو گیا۔ اس کے بعد حضرت عبداللہ رضی اللہ تعالیٰ نے جلدی سے تلوار اس کے پیٹ میں اتار دی اور اسے اس وقت تک دباتے رہے جب تک کہ وہ اسی کمر سے پار نہیں ہو گئی۔ اب حضرت عبداللہ رضی اللہ تعالیٰ کو یقین ہو گیا کہ یہ مر گیا ہے، چنانچہ وہ فوراً وہاں سے واپس ہوئے اور دروازہ کھولتے ہوئے زینے پر آئے۔ اس وقت ہر طرف اندھیرا پھیلا ہوا تھا، اس لیے سیڑھیوں سے اترتے ہوئے حضرت عبداللہ رضی اللہ تعالیٰ گر گئے اور ان کی ٹانگ کی ہڈی ٹوٹ گئی، مگر انہوں نے فوراً اپنے امامہ سے ٹانگ کو باندھا اور کسی نہ کسی طرح چل کر دروازے تک آئے۔ یہاں آ کر حضرت عبداللہ رضی اللہ تعالیٰ کو خیال ہوا کہ معلوم نہیں ابو رافع مر گیا ہے یا صرف زخمی ہوا ہے۔ یہ سوچ کر وہ ایک جگہ بیٹھ گئے تاکہ صبح تک دیکھیں کہ اس کے مرنے کی خبر ملتی ہے یا نہیں۔ صبح کو جب مورخ نے اذان دی تو اسی وقت حویلی میں سے ایک شخص پکارا افسوس حجاز والوں کا مددگار ابو رافع ختم ہو گیا۔ اب ہم اس واقعے کو ختم کرتے ہیں۔ انشاءاللہ ہم نیکسٹ ویڈیو میں ان واقعات کو بیان کریں گے۔ اگر ہماری ویڈیو آپ سب کو پسند آئی تو لائک شیئر کریے اور سبسکرائب کریے۔ اللہ حافظ۔